बस कर माँ, चुप हो जा। के बस करूँ बेटी, घर का माणस है, भीतरला पाट पाट कै आवै। मेरे बस की बात कोन्या। ए मेरे न्यू समझ में ना आंदी, इसका होया के है? माणस के पेड़ा कै लागै सै। बहुत बढ़िया माणस था, इसके दिल में दया धर्म थी। या बात तू सही कह है, यो सीधा सुरग में जागा। अरे रहण दे तू, घटिया आदमी, इस तरह नै मोक्ष कड़ै है, नरक में भी जगह कोन दे भगवान। तेरे कहण तै के हो, तू तो के कह देगा? घटिया मैं सूं के वो, तो भगवान नै बेरा। अर यो सुरग में जागा। देखां ए किसा सुरग में जागा, इसके गेली तू भी मर जा नै, गेली तू भी सुरग में चल्या जाइए। के बोलण लाग रहा है? मौत के ऊपर नू बोल्या करे के? थारी तो कती शर्म भाजगी। थारे आंसुआं का बेरा मनै, रंग बदले हो गिरगिट की ढाल। ये सारी शर्म तेरे धोरै है, तेरी जुबान चालण लाग रही है चप्पर चप्पर। थारी की ढाला तो कोन्या बेबे, जो मौत पै तमाशा खंडावां। रहण दे, घर का माणस म्हारा, हमनै बेरा है, म्हारै लागी है। लागी वा तो दिखण लाग रही, थारे टेसुआं तै बेरा पाटण लाग रही है। तो तू लड़ण आ रही सै, काड़ा मुंह कान देण आ रही इसकी। ओ जाने वाले आजा, तेरी याद सताए, ख्वाबों का घरौंदा कहीं टूट न जाए। हरिओम, हरिओम, हरिओम। महाराज जी, यो दलिया तो पाछै गेर लियो कड़ी नाल नै। कान खोल के एक बार मेरी बात सुन ल्यो। के हो गया? ये पकड़ रोटी अर मैं चाल्या। अरे तो के बात होगी इसी? आज के देख आया? किमे बता तो, जिब्बे तो तेरी बात का उत्तर दूंगा मैं। बात नू है महाराज, नगरी में एक माणस मर रह्या है अर घणे आदमी बैठे हैं। आधे तो नु कह हैं इन्हें सुरग में जगह मिलेगी, आधे नु कह हैं इन्हें नरक में जगह मिलेगी। अर ये के माजरा है? अर मन्नै तो जिंदगी में पहली बार मुर्दा के ऊपर रोला देख्या है। संदीप, या कहाणी जिब तेरै समझ में आवैगी, जब तू मेरे गेल छळ्यां में चालैगा। ना महाराज जी, छळ्यां में कोनी जाऊं, डर लाग्गै मन्नै। अर तेरे पे तो उत्तर कोनी, बताण का जज्बा नेटो है। भाई, इस बात की सच्चाई का तन्नै उरै ए बेरा पाटैगा। चाल, अर डरै क्यूं है? मैं तेरे गेल रहा, अर अपणे गेल भोला भंडारी। एक काम कर, पहले रोटी खा ले, फेर ले चालूंगा तन्नै उड़ै। रोटी तो पाछै खावांगे, पहली मन्नै बातां का जवाब चाहिए। चाल भाई, कह तो तू ठीक सै, इतने तेरे रोटी हजम भी कोनी होंगी। आजा। महाराज जी, मेरा तो एक हाथ काळजा खड़्या है, कड़ै शमशानां में ले आया, डर लाग्गै है। अरे रुक जा, देख एक बार इन्नै। महाराज जी, यो तो वही है, नु कह थे यो तो स्वर्ग में जागा, स्वर्ग में। अरे ओ, आराम तै बोल। तन्नै या कहाणी का सच जाणना है ना, तो चुप चाला, इनकी बात सुण ले, जो ये कहण लाग रहे हैं। देख्या मेरा कमाल, अगर मैं यो काम नहीं करती ना, तो आज अपना लक्ष्य पूरा नहीं होता। ओ पागल है, एक्टिंग तो मेरी देख। जिस तरह अपने घर में एंट्री हुई, उड़ै तै नु आग लगे भीतर में उतर गया था। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। कोई है के जी? हाँ जी। हैंगी नूण तेल और लकड़ी रे। राम राम जी। राम राम। राम राम जी। राम राम। बोलो। बोलां के जी, हम तो घर तै बेघर हो गए अर शायद थमनै पिछाणे कोनी। ना, मेरे पछाण में तो ना आए। कुण हो तम? मैं रामफल का, जो थारे गेल कॉलेज में पढ़्या करदा। अच्छा, अच्छा, वो धनाने का? फिर यो क्या हाल बना रख्या तन्नै? जी, भगवान की नजर हट जा ना किसे पै तै, तो उसका यो हाल होया करे। म्हारा सब किमे बिक गया, हम घर तै बेघर हो रहे हाँ। या तो राम नै माड़ी बणा दी बेटा, और बाकी रामफल ठीक सै के? वो भी कोनी रहे, छोड़ गया हम दोनों नै। मर गया वो। अच्छा रे, चल, नू बता, मैं तेरे खातर के कर सकूं? आप हमनै इस घर में जगह दे सको, म्हारा तो कोई ठिकाणा कोनी, हम दर दर की ठोकरें खाण लाग रहे हैं। बस तो इब सैनी, यो बाबू का दोस्त है, आपणी मदद जरूर करेगा, बहुत अच्छा इंसान है। आपके पैर पकड़ां जी। कोई ना बेटा, कोई ना, कोई ना, रहण दो। ठीक सै, कोई दिक्कत ना है, रह जाइयो। पर बाकी खेत में देख, काम धंधा तो करणा पड़ेगा तन्नै। कोई बात कोनी। मैं घर का सारा काम कर लूंगी और ये बाहर का काम कर लेंगे, और फिर भी किमे कमी पेशी रह जा तो आप हमनै बता दियो। ना जी, घर का काम करने की शर्म है, कर लेंगे। ठीक सै। कोनी सैनी? आजा, पहला तो ये लत्ते बदल ले, तू भी आजा बेटा। देख ले बाबू, यो चाचा किसे किसे काम करै है। ईब के कर दिया तेरे चाचा नै? एक आदमी अर एक लुगाई आपके घर में राख राखे सैं। न्यारे घर, न्यारे बारणे, तम क्यां खातर झांको हो? चाहे किम्मे करो। किम्मे क्यूकर करां बेबे? म्हारे घर का मामला न्यू क्यूकर राख लेगा किसे नै? थारे तै बूझी फिर माँ उसनै, जे थारा ही घर सै तो। अपणा तो थमनै मानता ही कोन्या। तू घणी ना बोल्या कर, हम बात करण लाग रहे हैं ना, बीच में फाचरे ठोकेगी। अरे तो कोई बात ना बेटा, राख लिया हो एक दो दिन खातर, होगा कोई रिश्तेदार। मन्नै उन तै बात कर ली बाबू, वे रिश्तेदार कोनी, अर ना एक दो दिन खातर आए, वे तो आड़ै परमानेंट रहवेंगे। तेरे चाचा की जमा ए बुद्धि फिर रही है भाई, क्यां तै राख राखे वो, अर गेल्यां लुगाई, के बेरा कौण किसे हों। कोई बात ना, आड़ै क्यों लड़ो थम ही? किते मिलेगा जिद मैं बात करूंगा उसतै। कर लिए बात उसतै, ये आड़े काम करणे छोड़ दे, न्यू कह, बेशरम है। या तो सही। बात ना मानी तो ना माँ, फिर? ना मानेगा तो कुआं में पड़ो और झेरा में लिकड़ो, हमनै के मतलब सै? तो वा ए तो बात कहूँ हूँ, उनकी घर की बात खातर क्यां खातर आड़ै पंचायत करो हो? तो तू हमेशा आडी क्यों बोल्या करै? कदे तो सीधी बोल लिया करै। तू तेरा काम कर ले, जा, जा। चाचा तै ज्यादा छाती तो या फूक रही सै, किमे काम की ना धाम की, फालतू में टेम खराब करी जागी। ना चढ़ा करी बहू के सर पे, जिसी भी सै घर बसा री सै, फालतू की मारे जागा जबान है। के घर बसा री है, मन्नै बेरा जिसा बसा री सै। एक बोल भी ना पड़न दे उसका, मन्नै धमका दी थी, वो थोड़ा था। अरे, के करण लाग रही है? बावळे हो रहे हो के? क्यूकर बर्तन गिराण लाग रहे हो? अरे बर्तन के गिराऊं था, ये घाम में पड़े थे, मैं तो बाहर तै ले आया हूँ। हाँ, वो तो ठीक सै, पर एक बार देखो ना, मिक्सी कोनी चलती, बेरा ना के हो रहा है। अरे या पहले तै खराब पड़ी होगी, तन्नै के करना इसका, धर दे, क्यों छेड़ै तू इसनै? मन्नै के करना है, मैं तो नू छेड़ू थी, अंकल खातर जूस बना दियो सुबह सांझ। सैनी, या बात तो तन्नै सही सोची, लेकिन मैं तन्नै एक बात समझाऊं, जिस माणस नै अपने घर पनाह दी, रहण नै सहारा दिया, भूल के भी कोई सी बात ना कह दिए कि उसके दिल पे ठेस पहुंचे। जब वो नू कहवै ना, "बेटी आड़ै बैठ जा," तो उड़ै नू ए बैठ जी। "बेटी, यो काम नू है," वो जो गलत कहंदे हो ना, तो भी हाँ भर लिए। बस कदे अब मेरा है ना, वो सिर नीचा ना होण दिए। चिंता ना करो आप, मैं आपनै कुहाण का मौका कोनी दूँ, अर ना आपकी गर्दन नीचे करूँ। अर यो समाज सै, कोई किमे कह, कोई किमे कहेगा। बाहर तै जै तन्नै कोई किमे कह दे, तो घर आके बड़बड़ ना करिए। मैं बाहर जाण की टाल मारूंगी, भीतर भीतर रहणा, मन्नै के कहणा, मैं के आड़ै किसे नै जाणू हूँ। श्री लक्ष्मी चंद जमाना टेढ़ा, तारै बाळ की खाल। तो यो जमाना भी देखणा है अर यो समाज भी देखणा है। अपणा बसणा है, उजाड़ना कोनी। ठीक सै। हाँ, और कर ले। हम काम कर। हाँ, मैं अंकल नै पूछ लूंगा, जै मशीन कोई मिस्त्री होगा ना, तो दिखा ल्यावांगे। अच्छा। पूछ लो अंकल तै, चाय बना ल्याऊं? पूछूं। जिसकी आई है ना, कोई कोनी टाल सकदा बेटी। कुंदू। हाँ भाई। अरे, इतना गलत काम करया करै? क्यों, इसा के कर दिया मन्नै? अरे, तन्नै एक लोग लुगाई राख राखी रे, के रिश्ता है, के लागै है तेरे? रिश्ता सै इंसानियत का। अर एक बात बता, घर मेरा, राखणिया मैं, तन्नै के दिक्कत सै? तू समझण की कोशिश कर, अपने तो अपने हो हैं, बाहर का किम्मे भरोसा कोनी होंदा। तो मन्ने के कर दिया? घर ना आसरा मांगण आए थे, उनते दे दिया। ये आसरा लेण वाले चाचा घेटी पर छुरी धर दिया करे। जब दो बड्डे बात करते हो ना, बड़का बोलण का फर्ज ना बण्या करे, चुप रह्या करे। बात तो ठीक सै थारी, पर मन्ने भी किमे गलत ना कह्या, जो ठीक लाग्या वो कह दिया। ठीक कह्या बहू, अर तेरे भलाई के बारे में सोचां हां, न्यारे जरूर होए हां, पर मन वोए सैं। नू किसे अनजान पे इतना भरोसा नहीं करना चाहिए। ओ भाई, मन्ने जुबान दे रखी है, अर तन्ने बेरा है ना, एक बार जुबान दे दे, मैं फिर ना करूँ। ठीक सै भाई, भुगत फिर। हाँ, तो रहोगे आराम ते, आगे तो मत कहिए। तू भी मेरे धोरै ना आइए, आगे किमे हो जा तो। ना, बेहूदी रांड कोड पर चाल के गई थी, इब बड़ी है। भूखा मरूं सवेर का, रोटी कोन पहुंची यार। तो तेरी माँ घर नहीं थी, इस पे पुआ लेंदा। देखिए इसकी हालत, चांद कानी पाकण नै हो रही है, या पो देगी रोटी। इसने सदा ही टेम पर डोबे, इस लुगाई ने कदे पार भी गेरी है? मन्ना काट के खा ल्यो, आग लाग रही है थारे। नू ना देखदे मेरी आसंग सै के ना सै, माणस खाण्यो। कोई बात ना माँ जी, तुम आराम कर लो, पर तुम क्यों कलेश करण लाग रहे हो? रोटी मैं ही बना दूंगी। रहण दे, इसी कमेरी होंदी ना, तो मुकाणे आले तो आधे घंटे पहले आ लिए। तो थम के खा ल्यो ठंडी रोटी, इब बना दूंगी। वो कुंडू मिल गया था रास्ता में, उसने टेम खराब कर दिया। जब उन गेली अपनी बोलचाल कोई नहीं, तो क्यों माथा मारया करो उस गेली? अरे मेरा भाई सै, एक लुगाई और एक छोरा रख रख्या है उसने, उसका बारे में समझाऊं था। वो तो पूरा गाम ना बाड़ेगा आपका घर ने, बता तन्ने के लेना देना। इब बाहर का के भरोसा है, कौन किसा हो? भाई। अरे मन्ने तेरा भाई पे भरोसा कोनी, बाहर का के जरूरत सै? यो उन तो कौन? कोई ताल्लुकात रखने की जरूरत कोनी। कोनी जीतण दे, या बुढ़ड़ा भाई सै इसका, ना माथा मारा इसका गेला। तो उस पर विपदा पड़ेगी, कितने कितने म्हारे पे पड़ेगी। भाई कैसी चीज जगत में, और नहीं सै प्यारी। ए, रुके काले सूट आली, उरे ना। राम राम जीजी। या राम राम ने तो अपनी धोरै राख। तमने जमा ही शर्म कोनी आवै के? शर्म? के बात होगी जीजी? समझ में ना आई मन्ने तो तेरी बात। रहण दे, सीधी छपकली माच्छर घणे खाया करे। समझ में तो तेरा सारी आ रही है। जै कोई माणस उंगली पकड़ा दे तो पोंचा कोनी पकड़्या करे। ए, तू क्यों गोल गोल बातां ने घुमाण लाग रही है? लागे बेबे तने किसे और तै बात कहणी होगी, अर तने मैं पकड़ ली। किमे याद दिमाग पर जोर घाल, कोई और होगी वा लुगाई, है ना? याददाश्त कमजोर हो रही बेबे तेरी, याद कर। घणे स्वाद ना ले, मेरा सब किमे याद है। याद तो थारे रहना चाहिए। अर किसी का चूल्हा के आगे बैठ के दो दिन रोटी खाया करे, डेरा कोनी लगाया करे। और तेरी तो जड़ गाड़ ली थमने तो। तो बेबे, म्हारे ऊपर के विपता पड़ रही है, हमने बेरा है। भगवान ने म्हारा नाश कर दिया, कुछ भी कोन्या छोड़ा। जिस घर में रहा करते, वो घर बिक गया। और फिर बेबे, हम के करते? एक ये सहारा थे। करना के था, किती कुआ जोड़ टोह रे, कम तै कम मेरा चाचा का घर ने तो बकस दे रे। तेरी बरगी लुगाई ना देखी, जब तू अपना ढूंढ ने बेच का आ गया अड़ै, तो इसने छोड़ेगी के? अपने घर ने कोई बेच के कोनी राजी होता बेबे, आई समझ में? और ये दिन तो बेरा ना किस में आ जा। हम तो दो रोटियां का सहारा ही लेण खातर आए थे। जो तू बड़ी बड़ी बात सुनाण लाग रही है ना, ना तो म्हारे में इसा खोट और ना म्हारे में ऐल बैल, ना हम इसे आदमी। रहण दे। में जाकर पूछ लिए। सारा गाम ने ठेका ना ले रखा थारा, हमने बेरा है मेरा चाचा किसा भोला है और यो गाम किसा है। तो चाचा भोला सा है, तम तो ऊत सो। अरे ऊत तो तू हो रही है, तन्ने शर्म कोनी आती? और दूसरे के घर में आके बैठ के और हमने ऊत देवे है। ए बेबे, ये कौन तक हाथ जोड़ूं जीजी? आगला राखणिया हम रहणी है, और ना तेरी गेला माथा मारया जा। घर में 70 काम हो तो ठाली रानी है बेबे। जे इतनी कमेरी तो उड़े ही रहे रे, इतनी सीधी बन के ना दिखावे। ए बेटी मुस्कान। हाँ ताई। कड़े जा रही थी? मैं दुकान पर जाकर आऊँ थी। हाँ बेटी, एक बात बूझूं तेरे तै। पूछ ताई। उस कुंडू ने वो पवन और वा गुंजन राख रखी, जाणे तू उनने कौन सै? ना ताई, मैं तो ना जानती कौन है। आए, मन्ने तो एक दो बार देखी है जांदी उसके गेल। अच्छी हंस हंस बात करे है, खूब हांडे है वा तेरे गेल। तो मैं न्यू कहूँ थी, मेरा एक छोटा सा काम कर देगी बेटी? काम? कर दूंगी ताई, बताओ के काम है? मैं न्यू कहूँ थी, इस गुंजन तै न्यू बूझ, ये कौण सै अर कड़ै के सै, अर अड़ै कुंडू कै क्यों रहवैं हैं? मन्नै के ताई, मैं क्यों पूछूं इनतै ये बात? ए बेटी, पूछ दिए ना, छोटा सा काम सै एक, मैं तो तन्नै अपणी बेटी करकै नै मानती। ना ताई, मैं ना पूछूं, मेरा के लोभ है इसमें? बावली बेटी, तन्नै दो बढ़िया बढ़िया ड्रेस ल्याऊंगी दिवा कै ब्याह आली। हाथ धरेगी ना, वाए ड्रेस दिवाऊंगी, चाहे सुसरी 4000 की आई हो, पर मन्नै इस बात का भेद पाड़ दे, बेरा लाग जा मन्नै इनका, ये सै कौन अर कड़ै तै आकै बसे हां अड़ै। ठीक है ताई, मैं पूछ दूंगी। पूछ देगी ना? हाँ। फिर कद बताओगी मन्नै? मैं शाम नै बता दूंगी आज। ठीक सै बेटी, करिए यो काम मेरा। ठीक है। अच्छा? ताई। हाँ, फिर मेरी बेटी नै सोहणे सोहणे लत्ते ल्याऊंगी दिवा कै नै। ठीक है ताई। ठीक सै। अरे भाई, के करै? पिछाणी कोनी बेबे। या सामने बिजेंद्र की छोरी हूँ मैं। अच्छा, यो बराबर आळा घर है? हाँ। अच्छा, बस के करूँ था बेबे, राम बरस्या था ना, इसमें पाणी घणा घल गया, और ज्यादा पाणी तो यो जळ ज्यागा। अच्छा। तो काढूं था। बोल, के कहती? मैं नू पूछूं थी, थारा कौन सा गाम था पहला? म्हारा? हाँ। बड़बड़ बुआना। अच्छा, फिर याड़ै क्यूकर शिफ्ट होए थाम? ए बेबे, बस के पूछेगी, मेरा बाप बीमार हो गया। मेरे बाप की पढ़ाई पे घणे रुपये लागे, अर हमने जिस पे कर्जा ठाया था ना, उसने म्हारा मकान खाली करा दिया। अच्छा रे भाई, राम नै करी तो घणी ए माड़ी थारे गेली। एक बात और पूछूं, ये ताऊ कुंडू गेले के रिश्तेदारी पड़ी है थारी, जो इसके गेले रहण लाग गए थाम? बेबे, एक बात बता। क्यों? एक खोदे मार मार के मेरे पूछण लाग रही है, किते सीआईडी में तो लाग रही है? ना ना भाई, मैं तो पड़ोसी हूँ, बेबे लागूं थारी, नू ए पूछ ली बस। ये आंगली मटकाण लाग रही है ना, इस तै मन्नै किमे शक सा है। ना ना, इसी कोई बात कोनी। कोई बात कोनी ना, तो झूठ कोनी बोलूं मैं। जो ताऊ कुंडू है ना, हाँ। वो मेरे बाप का दोस्त है। अच्छा। गेली कॉलेज में पढ़ रहा था, तो मेरा बाप जमा नू आखिरी सांस गिणन लाग रहा था ना, जिद नू बोल्या, भाई, जै किमे और बिपता आ जां थारे पर, कदे दिक्कत हो जा घणी, तो कुंडू धोरै चले जी, वो मेरा दोस्त है। तो ज्यातै इसके धोरै आएगी। अच्छा रे भाई, या बात थी, कोई ना कोई तो सहारा दिया ही करै बेसहारा नै। ठीक है भाई, मैं तो ताऊ कुंडू तै बात करण आई थी किमे। कित है ताऊ? भीतर है। ठीक सै भाई। महाराज जी, इन्हें तो छोड़ो, ये तो घर नै बड़ गए, लिकड़ गए। नू बताओ, वो मरया क्यों? संदीप, कसूती तावळ लाग रही है भाई, बात का अंत ही जाण की। पहले नू तो देख ले, अगले कहण के लाग रहे हैं, जिब्बे तो बेरा पाटेगा तन्नै। सुण ले एक बार। खुद की बड़ाई तो श्याणा कितनी ए कर ले इंसान, अच्छी कोन्या होती। जिसने असली काम करा है ना, जिसने टारगेट हासिल करा है, उसकी तारीफ होणी चाहिए। तन्ने के कर दिया? आग्या अर पाद्या। ओह, आग्या अर पाद्या, भूल गया। दवाई। श्याणी, इसमें के मिला है? क्या की पुड़िया है? इसमें ना प्यार मिला है। प्यार? तन्ने चाचा खातर करया दाता, जो बात सै बता दे मन्ने। मेरे तै ल्हकोगी के? बाल की कती खाल तार ले है, सारी बताओ। काम तै काम कोनी राख कै राजी। काम तै काम राखूं, ये बता भी दे, ये बिल्ली बरगी आँख काढण लागी मेरे कानी। इसमें वा दवाई मिलाई है जो आदमी ने धीरे धीरे बीमार करेगी अर बेरा भी कोनी पाटे अर मामला रफा दफा। एक बात सै श्याणी, मैं तो सुस्से मारूं था, लेकिन तू तो शेर का शिकार करण लाग रही है, हैं? बेरा के श्याणा, तेरे मेरे में दिन रात का फर्क है। तू नू सोचेगा, मैं सिर्फ चूहे नै फंसाऊं जाल में, अर मैं नू सोचूंगी, शेर नै फंसाऊं पिंजरे में। है ना फर्क? फर्क तो है। चाचा धोरै बैठे थे मैं काल, मेरा के बोल्या, मेरे बालक तो होए कोनी, अर ब्याह होया था, घरआली मर गई, लेकिन उस भगवान की मेहर फिर गई। अक मेरा बहू भी हो गई, छोरा भी हो गया। यो तो दिल का बहम सै। बात की है मैंने। के? ए, यो चाचा कुंडू का दल है। हाँ। अर इसका दोनों आड़े बैठ गया आपां। जिस तरह हनुमान की छाती के राम अर सीता कोनी बैठ गए थे, नू बैठ गए। और जाके ना दूध दिया। अक मैं देखे हूँ। तू देगा। ओ बीर बेहूदी मर्द कुलछणा, कोए मत ना जाइयो जड़ के। समझणिया माणस जान बचा ले, मन चित बुद्धि तै लड़ के। अंकल, अंकल, सुणै है के? देखिए क्या हो गया अंकल के? देखिए एक बार अंकल के क्या हो गया? हॉस्पिटल में फोन करते शाना। मेरी बात सुन। हाँ। अंकल। अंकल। अंकल, अंकल, खड़े हो। क्या हो गया था? खड़े हो। के बात होगी? मेरा ना बेटा, एकदम चक्कर सा आ गया। तुम ऊपर खाट पे बैठो, चलो। ध्यान तै उठा करो, दाऊ चाल्या करो, गर्मी कितनी हो रही है। बैठो एक बार, बैठो। पाणी लेके आओ भाज के ने। ठीक सै अंकल? डॉक्टर पर फोन कर दे। सुणो, जल्दी आ जाने। लो। पाणी पियो। पाणी पी लो। हाय राम, मेरी तो धड़कन तेज हो गई थी, मैं बेरा नी के हो गया। तुम लेट जाओ, लेट जाओ, ऊपर को लेट जाओ, नीचे न हो जाओ, नीचे न हो। बेटा, हर बीमारी में जाणा पड़या करे, अर फेर वो तो मेरा भाई सै। फिर क्यां तै जाणा पड़ेगा बाबू, वो भाई समझे तन्नै? क्यूकर या मक लिकड़ै सै? तो उड़ै जाके बेइज्जती करावां अपणी? के बेइज्जती होगी? अगला मुंह तै कोनी बोलेगा, कदे बहम पाल रही हो। कित्ते की मैं कोनी, भाई भाई सै। क्यां तै कोनी बोलेगा, माणस मार रख्या उसका हमने। तो वो दिन भूल गई के? ब्याह में उनके पाँव पकड़ लिए थे तन्नै, फिर भी कोनी आया। फिर क्या हो गया बेटी? नू कहा करें, सुख में ना जाओ, दुख में जरूर जाणा चाहिए। तो अच्छे माणसां के जाणा चाहिए, अगला कहा तो मानता कोनी। अर बाबू तू भी तावली भूल जा है, गाल में बेइज्जती करी थी थारी। वो तो अच्छा बणे कोनी, अर हम उसका बेरा ल्यावां कोनी, इसका मतलब तो फेर वो मरे जागा। तो थमने के जरूरत सै बेरा लेण की, अपणे घर में आराम तै रही जाओ। कल नै कोई बात बण गई ना तो लोग थूकेंगे थारा मुंह पाण आणे कने। ये लोग जब कोनी थूके, खाट में पड़ी थी अड़े, थम बीमार थे जब कोनी आया दिखावो, ले भाभी बीमार सै मैं जा आऊं। ना आण दे। नू कह, अगर बुढ़ापे में जो रोटी खाणी हो ना तो बहू बेटे का कहणा मानना पड़ेगा। ए बावली बेटी, बड्डा भाई की मर होया करे, वो अपणे कर्म करे सै, हम म्हारे करांगे। एक बै जा के बेरा लियांगे तो के बिजली पड़ जाएगी? माँ, थम तो नुए चक्कर में पड़ रहे हो। अगले नै घर में बहू बेटा राख राखे रे, वे सेवा करण खातर हैं। ठीक। ना, शाना ये बेरा लेके आवेंगे, फिर वो तावड़ा ही खड़ा हो लेगा। ए बेबे, क्यों सर पर चढ़ के बोलण लागी तू? काम कर लेने तेरा। अपणे तो अपणे हो हैं। चाल ना, जा आवांगे एक बार खड़े खड़े। अपणे ही ठोकर मारेंगे माँ। और जाओ, तुमने बेइज्जती करवा के आनी है। हाँ, करवा आवांगे, रहण दे। चाल ए, उठ ले बे, तू भी अड़े प्रवचन सुणे चाहिए औलाद के। ए बेटी, हम म्हारे कर्म तै पीछे कोनी हटां। हाँ, ना हटो। आप आली करी जाओ। चाहे धक्के मारो अगला, एक बार तो जावांगे। चाहे के मारेगा, बड़ के देखो अगले के। कोई बात ना, धक्के मार लेगा, वो आप आली कर लेगा, हम म्हारली कर लेंगे। चल। भाई सै मेरा। हमें तो शर्म आओगी, गांव वाले के कहेंगे? इसका माँ बाप का धक्के मारे सै चाचा नै। फिर गांव वाले न्यू भी कहेंगे, बड्डा भाई था, बेरा लेण आया था, अर उसका धक्के मारे सुसरे नै, बेकार नै। गांव वाले नै बेरा है माँ, के करी तू उसने थारी गैल? और कर लेगा। ओ, तू चौधरी नाल भीतर हो ले। भाई ठीक सै नहीं बे? हाँ, ईब तो स्वास सै भाई थोड़ी सी। दवाई कित तै ल्याया था? वो पवन नै दवा के ल्याया था भिवानी तै। उड़ै तै तो कई बार दवाई ले आया, तेरा आराम तो कोनी लाग रहा। मेरे कहण तै एक काम कर ले, चाल तन्नै हिसार दिखा ल्याऊं। हिसार जाण का के मतलब होया भाई? पवन नै जड़े तै मेरे तो दवाई दवाई सै ना, ठीक दवाई सै, फर्क पड़ रहा सही में। तेरी हालत देख, जब फर्क के पड़दा तो मैं तेरे ती कहंदा कोनी। अरे ठीक सूं मैं, तेरे तो खामखा बहम हो रहा सै। बहम साची हो रहा है, चले जा एक बार, देखां किते आराम ना हो ज्यादा हूँ, कै दिन हो गए तन्नै बैठे नै। तम इतनी चिंता क्यां ती करण लग रहे सो? के बात? ये बड़ा तमाशा बनाणा आए हो के मैं? इसमें तमाशा के हो था? तेरा भाई सूं, मन्नै चिंता हो तेरी। रहण दे, जिसा भाई सै ना मन्नै देख रख्या है। जब बंटवारा होया, नहर आले किल्ले तो अपणे आप ले गया अर मेरे तै बिरानी दे दिए। क्यां तै फालतू था मैं? किसी बात करण लग रहा है? वो बंटवारा बाबू नै करया था, मन्नै कोनी करया। फेर इब उलाहणा तो तेरे ऊपर आ गया, बाबू तो कर गया, थारे खुंड बजवा गया। देख ले इब कत्ती के उलाहणे देण लग गया यो। दिमाग मेरे बाबू में तमने घाली थी, ठीक है? अरे रहण दे कुंडू, तन्नै तो उलाहणे देण तै मतलब, तेरा कितना ए कर लियो। एक बात बता, वो नहर आले किल्ले तेरे ती दे रखे थे, तन्नै कदे बोए? उनमें झुंड जाम गए थे। अरे जब पड़े थे मेरे धोरै, थारै संभाल ना हुई, ऊपर तै बुड्ढे की सारी पेंशन खा जाया करते। ताऊ, हाथ जोड़ूं, इसकी आसंग कोनी, क्यों इसका बीपी फेर तेज करो? चालो ना। मेरा भाई सै अर मैं उससे बात करण लाग रहा हूँ, तू मन्नै बाहर काढणिया कौन है? ये पवन तै किमे कहण की जरूरत ना सै, घर का सदस्य सै यो, अर थारे तै फालतू मानूं हूँ ना। क्यों, के तेरा जाम्या होड़ा है? अक रिश्तेदारी में सै सदस्य यो। तू दिमाग खराब करण लाग री भाभी। सागी भाई भाभियां नै तो न्यू कह सै मेरे के लागो सो। अरे जब ले लिया ना बेरा, इब जाओ, क्यां की बाट देखो सो? तू इसनै जाणै सै, कौन सै, कड़ै का है? बेरुपिया यो। जा अपना काम कर ले। काम कर ले के ना कर ले, वो किसे पे विश्वास करके बैठ जाएगा? पछतावेगा एक दिन, रोएगा माथा धर धर के। लूंगा, मेरी जिंदगी सै, पर थारे तै पैंडा छूट रहा सै ना, वो ही बहुत सै मेरे खातर। हाँ, बढ़िया सै, मर जा, कट जा रांतरी। कोनी समझ में आओ इसके। आए तो मारण हो, जिद इसका दिमाग खराब करण लाग रहे हो। और? मेरा संग कोनी, मैं पड़ा इसका। आ तू तो रहण दे, बेरा सै जिसा। इससे ना तो बुला रख्या है यो। ठीक सै, बेरा लागेगा ना बड़ोणिये नै भी, बड़वाणिये नै भी। बेकार है। अंकल, जो इननै बात कही है ना, वो दिल पर लागी। बस थम न्यू बताओ, थमनै विश्वास है कोनी म्हारे पर? तू बावळा हो रहा के? तेरे पे अपणे तै फालतू विश्वास है मन्नै। अरे गली के कुत्ते तो न्यूए भौंकते रह रे बेटा, इनकी बातां नै जी कै ना लगाया करै। चलो लेट जाओ, मैं दूध में गेर के दवाई ले आऊँ हूँ मैं, थोड़ा आराम हो जाएगा थारा। पवन रे, ओ पवन। हाँ अंकल। बेटा नू कह्या करै, जिसकै बेटा ना हो ना, उसनै मुक्ति ना मिल्या करै। अर देख, भगवान नै मेरी कितनी सुण ली, उसनै तू बेटा बणा के भेज दिया मेरे धोरै। अंकल, खुशनसीब तो मैं हूँ, जो मेरा बाप मर गया था, अर भगवान नै फेर भेज दिया। थारी सेवा करूँ हूँ ना, तो मन्नै बहुत आनंद आवै है। अंकल, ये ठीक कहण लाग रहे हैं। दिन रात आपकी चिंता करे जा हैं, सोते भी कोन्या। बस भगवान तै प्रार्थना करे जा हैं कि आप ठीक हो जाओ। और आप न्यू क्यों सोचो हो कि आप ठीक कोनी हो? थोड़े दिनां में भले चंगे घूमोगे। आदमी नै अपणी आगत दिख जाए बेटा, बस इब एक इच्छा और रह रही सै, जब मैं मरूँ ना, तो पवन मेरी चिता नै आग देवै, मोक्ष की प्राप्ति हो जाएगी। ना हनुमान, ना राजवीर। अंकल। कौन बे? थम इसी बातें क्यों करो हो? भगवान है ना, म्हारी उम्र भी थारै ला दे, थम बहुत साल जियोगे और जमा ठीक हो जाओगे। चिंता हो रही है मेरे तो, मेरा नहीं के होगा। ये हो गए, के करो हो? चाबी? ले बेटा, एक जिम्मेदारी और सौंपूं थारे ऊपर। क्यां की चाबी, के है? आज के बाद यो घर, जमीन, सब किमे तन्ने संभालना पड़ेगा। तो या चाबी? ना, ना अंकल, हम के करांगे इतना बड़ा म्हारे पै कोनी उठे। थारा कुणबा का हक सै इस पे। ना बेटा। हम तो रोटी खातर आए थे, गलत काम कोनी करां। लो। ओ बावले, यो बोझ तो तन्ने ठाणा ही पड़ेगा। तू बेटा कोनी के मेरा? एक बाप की जायदाद पे बेटे का ए तो हक होया करे। अर सुन, अलमारी में 50 लाख रुपये धरे सै, या उनकी चाबी है, अपने काम में ले लिए। अर अलमारी में बही धरी सै, उसमें सबका हिसाब किताब ले राख्या, किसका के लेणा है, के देणा है, सब कुछ तू ए संभाल लिए। अंकल, वो मेरा पाँ ठाइयो, मैं तो पाँ मेरा दुखण लग गया, बोझ ए बोझ। अंकल। हाँ बेटा। जै मारले में थमने मोक्ष दुआ दी तो सही कोनी? के मतलब बेटा, समझा? देखो, इब थम मोक्ष में जाओगे, जिस तरह मान ले वो मरे ना माणस, जिब यम के दूतां के दर्शन होया करें, अर या यमदूत नहीं, अर मैं यमदूत नू ला लो। हाँ। अर भगवान ने भेज राख्या मैं, इब थारी उम्र है ना खत्म होगी। हाँ। सच्ची बात सै यार। पवन। अरे दांत पाछा पाड़ ली, पाँ पकड़ ले। हाँ, ये तो घणा ही मोटा है। बीच देने नाड़ ने। होगी छुट्टी। हे राम। आ सुन। हाँ। ना ठा, ना ठा ले, कोनी जिंदा। जिस तरह थोड़े फफंडर करने पड़ेंगे। के? अक भाई मर गया, ठीक सै के? नू सीने पे मार मार के आथरूंगी। अंकल! बे किसे ने बोल तो लेण दे, बेहूदी रांड पहली ए किलकी मारण लगी। सॉरी। हाँ, मैं बोल के ल्याऊँ, नू बेरा कोनी के हो गया। भाई बोलदा कोनी, मैं नू कहूँगा, ठीक सै? अर तू पाछे है ना, पूरे फंड मचा दिए, दूसरे लुगाई रोया करें। इधर प्रैक्टिस तो कर लियो, तू जा। कर लूँ, मैं बोल के ल्याऊँ किसे ने। अंकल! तो इब नू बता, इतने पीसे करा के? जित पतिव्रता धर्म बण्या रह ना, उड़े टोटा नहीं आया करे। तू मेरी पत्नी है, बता के करना है? एक तो नया घर लेना है। ए तेरी रे, घर तो अपना सै है। आ जा, प्लाट कटवा दूं तेरे। खड़े हो। राजबीर, तू आड़े किस तरह? यो तो जनाब बतावैगा, मैं आड़े किस तरह। तेरा पाप का घड़ा भर लिया, फूटण नै हो रह्या है, जेल में जाण की तैयारी कर ले। क्यों, हमने क्या कर दिया? निर्भाग माणसो, जिस माणस ने थारती रहण नै जगह दी अर बाप का दर्जा दिया, थम इन्हें वो ही मार दिया। के सबूत सै तेरे धोरै? सबूत? देख ये वीडियो। इसका मतलब हम जो बात करा थे वा? हाँ, वा सारी रिकॉर्ड कर ली जनाब ने अपने फोन में। के सोचो थम? थम स्याणे हो, हर तो स्याणा कोई कोनी। इब तो जेल में बैठ के चक्की पीसिए, फिर उड़े सपने लिए, तने कौन सी गाड़ी में घूमना है। उस दिन तो तेरी बहू जमाए भोली बन रही थी, बात मारे थी बड़ी बड़ी, आज के हो गया, लिकड़ गया वा। अरे तन्ने जमा भी शर्म नहीं आई? उसने तेरे ती घर में पनाह दी थी, दो टेम की रोटी दी थी, तेरे हाथ कोन कामे, इस आदमी की हत्या कर दी तन्ने। जनाब, इनती सख्त सख्त सजा दुआइयो। ताऊ, तू चिंता ना करे, इस अपराध का मैं खुद गवाह हूँ, अर इन्हें सजा जरूर मिलेगी। चलो आगे नो लो। स्याणा, मैं न्यू कहूँ थी, कुंडू बिना मौत मरया है, कदे काल नै बाळकां नै सेध स्याध ज्या, हवन करवा ले छोटा सा। हवन कराण की जरूरत कोन्या, नारायण बलि कराणी पड़ेगी। मन्ने पंडित जी तै बात कर ली। फिर कद करवाओगे? इनकी तो कटगी रांद, वो काम भी कर लियो। सोमवार तै पांच पंडित मंदिर में बैठेंगे। और बेटा, फल फ्रूट खाणा पीणा तन्ने ध्यान रखणा उनका। ठीक सै, आप सामान लिख के दे दियो, मैं भैणी तै ले आऊंगा। चालो तो इब घर नै। अच्छा तो महाराज, वो इन्ने मारा था? हाँ, जिब्बे तो इन्नै आज पुलिस पकड़ के लेगी सै। पर मेरा वो फंडा तो समझ में कोनी आया, नरक आला अर सरग आला, वो किस तरह है? संदीप, ये सातिर बन रहे थे अर अपना गुनाह छुपाण खातर बार बार न्यू कह थे कि इसनै स्वर्ग में जगह मिलेगी, ताकि उन पै कोए शक ना करे। अर जो दूसरे परिवार था ना, वो इसका अपना था, लेकिन इसनै कदे उनकी बात कोनी मानी। इस बात का उनकै दुख था। ज्यांतै वे बार बार न्यू कह थे अक इसनै नरक में जगह मिलेगी। इब आगी समझ में? हाँ महाराज जी, इब तो आगी समझ में। चाल तो, जाके रोटी खावांगे, आड़ै तो तेरे पै न्यू भी कोनी खाई जा। फेर तन्नै गंगा जी भी नुहा के ल्याऊंगा, आजा। चल। न्यू तेरा पैंडा कोनी छोड़ूं। बोलो खाटू नरेश की जय हो। जोर तै बोलो भाई, बोलो कृष्ण भगवान की जय हो। देखो भाई, स्टोरी तो हमने देख ली होगी, यो पैड़ा आ गया दूसरा। मतलब जिस तरह मान ले थम लाइक और कमेंट शेयर करी जाओगे ना, तो हमारा हौसला बजाई रही जागा। लेकिन इसमें हमने दिखाने की कोशिश करी है कि भाई अपने तो अपने ही हो हैं, गैरां पै विश्वास ना करो। जिस तरह क्राइम अलर्ट में ला लो और किसी स्टोरी में ला लो कि धोखाधड़ी या चाल रही है। तो भाई जिस तरह ये और ये बामण का जो करेक्टर निभाण लाग रहे हैं, ये थमनै दिखावां हैं, ढंग ढंग पै सुझावां हैं। जै थारै समझ में आई हो तो थम जरूर करियो कमेंट कि ये पैड़े चालण द्यो। अर जै न्यू लाग्गै भाई ना ये तो कोनी, म्हारै पसंद कोनी आए, तो भाई बता दियो भाई, आगे हम बणावां या नहीं बणावां। कुछ कहना चाहो भाई केपी? भाई, इसमें सिर्फ एक ए शिक्षा है, अगर वो न्यू कहा, अगर अपना मारै अर छाया में गेरै, तो विश्वास हमेशा अपने आप करना चाहिए, वह चाहे किसे हो। दूसरे पे विश्वास करोगे तो हो सकै थमनै धोखा मिल जा, जिस तरह इसमें मिला था भाई। क्योंकि या दुनिया ही धोखाधड़ी की हो रही है भाई, कलयुग चाल रहा है, हाथ नै हाथ काटते हैं, तो पराए पे इतना ज्यादा विश्वास किस तरह कर सको थम? अरे भाई, जिस तरह पूंजी धोरै हो ना, तो पंडित जी ने एक बोल बोल राख्या है, बोल्या, धन की तीन गति हैं। पहले तो उसका आप ऐशो आराम करो, उसको भोग करो, मतलब उसनै भाई अच्छे लत्ते लिया, अच्छा ओढ़ लिया, पहर लिया, उसका भोग करो। दूसरा है दान पुण्य करो, जिस तरह गौशाला, अनाथालय है, कहीं भी आप उसका खर्च दो उसनै पैसे नै। और तीसरा एक और है, वो है नाश, जिस तरह कुंडू का हो गया, तो नाश हो जाएगा, पाछै वो रुपये और कोई बरतेगा। तो भाई जिंदे जी का मेल जगत में, मरे पर कोई दावा नहीं करेगा। फिर तै न्यू कहीं ठा ल्यो यार, मट्टी है, क्यों देर करो। ठीक है, जय हरियाणा, जय भारत।